तो आज आली बात के एक 10 बरां रो लड़को और बिने मायत और बिने बाप 10 बरां लड़का ने छोड़न गया, तो बिने लड़का रे मांय कांई बीते, कांई नी बीते, जिनी बात केवूं। भाई कोरोना आयो, उण टाइम कित्तो मानखो गियो, ज्यूं आगे पुराने टाइम री बात है, तो इत्तो मानखो गियो, बाळण ने जगह नी लादी, जमी हिड़गी, तो बिना माँ बाप उण टाइम गिया। दुख भर की कहानी है, आ बात मैं हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू शहर रे बारले पाड़े एक ढाणी। ढाणी ही। ढाणी तो बू हमें तो आपां कोरोना बोलां, हमार गियो 4-5 बरां पहली। अच्छा। आगे बा धास्ती बोलता। धास्ती, धास्ती। बा धास्ती बोलती बू तो किसान रेवे एक। एक किसान रेवे बू तो बारे राम जी री किरपा हूँ एक लड़को। लड़को। बे दो धणी लुगाई। हाँ। तो बू बा धास्ती पड़ी जको मानखो जावणो हरू हुयो तो बोई हुणा जठी के भाई। दाग देवण वाले नी लादो। दाग देवण वाले लादो कोई। तो कणे तो के कोई टाबर गी परो, कणे के मोटियार गी परो, कणे के बूढ़ो गी परो, कणे हमें बू नित रोज बा बेज बातां करे है। करे तो बू लड़को 10 बरां रो। हाँ। किन्ने बिन किसान रे। हाँ। बे माँ न बाप जको बो घणा बरां हुया जो इतो लाड लडावे, बिने इतो होरो राखे। अच्छा। तो बू बा धास्ती पड़े उण टाइम जको कांई करे, बिना माताजी लड़का रा बीमार पड़े। तो बारे घर में की कमी कोनी बू। कोनी, जण बिन लड़का ने पनाई दियो, 5-7 बर रो हो जणा। माँ न बाप हा नी, उण टाइम बिन लड़का ने पनाई। तो बू बिन रिश्ता आवे जणे कुण नी लेवे? हाँ। बिन लड़का ने पनाई दियो, आगे तो बू छोटा छोटा नी पनावता। थाली में बैठन पाण पनावता। हमें जको बू 21 बर रही है बिना लड़को, 18 बर लड़की, तो शादी कर सके ही करे। इत्ता वे नी तो करे, छोटा टाबर करे ही कोनी। नी करे। कदी छोटा टाबर ने पनावे तो राज आला पकड़ लेवे है। लेवे। तो बो छोटो टाबर पनावेड़ो 5-7 बर रो। हाँ। माताजी बीमार पड़िया बू तो रिपियो लगावे धणी, तो बोईस लगावे। घणो ही रिपियो लगायो बू, तो बिने लड़का रा माताजी बचिया कोई। बिन धास्ती रे मांय कहना बचना बू। तो बू हतकाले ही हाथे पड़े। भाई काल पड़े जण थांटा मानखो दोरो जुवे। अड़ने बा धास्ती पड़े। मानखो मरे। तो बू हमें बो बाप होच करे रे भला भगवान, मारी लुगाई जाती री, मारे घणा बड़ो वो लड़को हुयो, एने मारे की एगो तो मारा इने बच्चा रो कुण है? तो बू बा ठेठ ताई एकलौती पीढ़ी। एक पीढ़ी हाली, लड़का हमेत। तो बू बिने काका न कोई बाबा, बे बाप न बेटो दो। तो बो बाप चिंता करे, के उतमे के नी के उगम कमावे, चिंता खावे। तो बू बा चिंता बिने बाप ने रात न दिन खावणी हरू हुई। बो चिंता करे तो बो ही करे रे राम जी, हमें काल पड़गो। आपां रे कोई भाई न कोई बंधु, बेन न कोई भुआ, मारा लड़का ने कुण पाली? बू यूं चिंता कर कर बई लारे लारे तो बाप ही जातो। हमें वो 10-12 बरो लड़को, हमें 10-12 बरो लड़को करे तो काई करे? तो बू आड़ोसी पड़ोसी घणा ही हमें लोग, किसान लोग, तो ले जान बिन पिताजी ने बाळ दिया। हमें लड़का रा कुण धणी धोरी? तो बू मानखो भलो तो वे कम। ठेठू ठेठ अपन ठाईजे। तो बू हथकाले पड़े ने आपरी औलाद ने पाळता परे टाबर ने कुण पाळे? हमें बो हथकाले पड़ो न हमें बो बच्चो लाई, कणे किनी घरे आगे कोई पोटा नाके, कोई बे केवे ज्यूं काम करे, एन बो जावे, एन बो रोटी गुजारो, आपरो पेट गुजारो काढे। तो बो लड़को रोवे तो बो ही रोवे। 10-12 बरो होगो, बो 13 बरो होगो। हमें बो लड़को मन में विचार करियो रे गामे जावां तो कणी तो पोटा नाकां और दूजो अपनो धंधो वे कोनी। माताजी ने पिताजी तो खेती वावता, धान घणो ही हेवतो। एन आ कड़ी धास्ती आई जको मारा पिताजी ने माताजी जाता। बो लड़को चिंता करे, बो हमजणो हो ना। बो काई करियो रे भला भगवान, अठे तो अपन कोई रोटी दे कोनी, हेंग दिन पोटा नाकां, कणे के करां, अपन नी है तो गांव छोड़ न हाल जावां। बो लड़को विचार करे बू। तो बिने आगे न कोई लारे बू कुण निंग करे बिनी? हमें वो होने पनायोड़ो। पण आगे तो बू फोन हा कोनी। हमें तो थाने ठा पल पल रे हेड़े। काई साग रांधियो, जकी बात है जा। कठे बैठे ही बात कर ले। काई करो फिरो, बैठा हरदम ही बातां करता ही रेवे। तो आगे तो बू घणो ही तो आवतो नी, गाड़ी मोटर ही कोनी, पगां पाळा आवता, तो भी इण घर री ठा पड़ती, इण घर में कांई रचना है, कांई नी है। तो घणायतां ठा ईज के भाई माँ बाप तो दोनों जाता रिया। जण बे घणाई तो आशा छोड़। कियो भाई माँ बाप ही जाता रिया, आपां री लड़की मोटी है, तक देखी जाए। तो बे घणाई तो आशा छोड़। बो लड़को बू रवाने हुयो तो बो ही जी। बो लड़को बेता बेता बू 12 कोस में जातो। तो मोटियार हो बू, सुबह बेगो भीर हुयो। तो बीनी कुण देखभाल करे लारे? कुण केवे के भाई अठे लड़को हो? फाटोड़ा कपड़ा बू, चपला फाटोड़ा, तो गरीब टाबर छानो रेवे। हमें बू बो जावे, एक सेठां रे घर आय। तो सेठ बू इत्ता दयालु, धर्मात्मा ने इत्ता हमजणा जको थे देखता ही। तो बू आगे 1000 रुपयो रह जातो न किनी खन्ने, तो बे करोड़पति सेठ भासता। तो बण सेठां कने 1000 रुपयो। अने सेठ जी इत्ता पूजीजड़ा गांव रे माई रे के पइयो है जणा सेठां कने ही। अने सेठां रो कई नेम हो बू, कोई आयो गियो आवतो नी, तो सेठ किनी भूखा नी मेलता। तो भगवान री कृपा बारे तो ठा ईज काई कमी रेवे। तो बू बो लड़को जान चौकी माथे बैठ गयो है। तो सेठाणी जी बू आथणा रोटी टिफिन बणा अन सेठां ने जिमावे। जिमावे है। खने रोटी टिफिन रखियोड़ो, साग रखियोड़ो। अन सेठ जी ने कियो हाथ मुंडा धोयो ने आप भोजन खाणो आरोग लो। बो लड़को बू चौकी माथे आन बैठ, बो बेतो बेतो बू कायो हेगो भूखो न तिरो। अन बिने फेफूंडिया मुंडा रे आवण लागी। फाटोड़ा कपड़ा, फाटोड़ा चपला, तो बो किने जान केवे, किण घर रो पावणो? किने केवे भाई मने रोटी जिमाओ? एड़ी इस तो देखे जण कुण जिमावे बू? दियादार वे जको जिमाई दे। बो लड़को चौकी में जान बैठो न बू सेठां री बिण लड़का में निजर पड़ गई है। ओ जेठ बैसाख रो महीनो। सेठाणी ने कियो, ओ सेठाणी जी, सेठाणी जी कियो, काई कियो, बच्चो कोई गरीब घर रो है। ए के गरीब घर रो है, इने पाणी पिलाओ थे। तो सेठाणी बू गिलास भर अन बिण लड़का ने देवण वास्ते के बेटा तू पाणी पी ले। तो बू आपां रोटी टुकड़ो जीमियो हो जण पाणी भावे लोटो भरियो। भूखा ने केवो पाणी भावे? बो लोटो ले जान दियो, तो बो ने दो गुटका ही ले जा को। सेठ जी पूछ्यो रे भला भगवान, ओ लड़को जेठ बैसाख रो महीनो, ए पाणी पियो नी, फेफूंडी आयोड़ी जण पूछ्यो, बच्चा तू पाणी क्यों नी पियो? थारे रोटी जीमणी? बिण आऊं आय। तो बू सेठां रो बो कवो है जठी मुंडा में रेगो। के रे भला भगवान, ओ कोई भूखो तिरो है। अन कोई गरीब घर रो है, इने माँ है, एक बाप है, एक पूछां दकणी। तो सेठ जी बू है जठी थाली छोड़ जान पूछे, बच्चा, तने सौ ही गुना माफ है, तू हमें छोटो है, पण म्हारे वास्ते मैं जण मोटो ही ज। तू बता भूखो है, तिरो है, थारे आऊं क्यों आया? तो बू बो बे दो बेनपी फिरे सेठां रे। बां रे सेठां रे एक लड़को लड़की। तो बां टाबरां ने फिरता देखे जण, टाबर देखे जण रोस तो आवे, बां रे तेरे पर हमजणो हो। जण कियो सेठ जी, म्हारा माँ बाप हेता, तो थां यार एज प्रेम करो टाबरां रो, तो म्हारो ही करता। म्हारा माँ न कोई बाप। कियो बेटा काई हो? के आ धास्ती पड़ी, जो म्हारा गांव रे माई तो मरे ही मरे के। जको जितो कितो मानखो तो हगळो खाली है। गांव खाली वे, म्हारे माँ ई गी परी, बाप ही गी परा। अन कोई रे आगे जाऊं पोटा नाकूं, कोई रे की काम धंधो करूं, कोई रे भैंयां चरा लाऊं, गायां चरा लाऊं, तो ही मने पूरी रोटी हाथ आवे कोई। तो तू भूखो है? के हाँ, मैं भूखो हूँ। तो भोजन कर ले। सेठ जी बू आप भूखा रे अन बिण बच्चा ने जिमाय। तो एड़ो घड़ी पुळ में जिमायो तो बू बिणी आंतरी आशीष दीवी सेठां री। कियो बो लड़का री आंतरी आशीष दी, हे भगवान, बो इतो इतो नैनी अवस्था रे माई जो काई कियो, हे सेठ जी, आपने घणो घणो देवो, थळिया धन आवो, अने म्हारो पेट धपायो थारो भगवान। बे राजी है सेठ जी। सेठ जी राजी है तो बे ही जी। तो बू बां रा आपरा बच्चा बच्ची रा कपड़ा है नी, लड़का रा, तो कियो बेटा ए थू पैर, तू हमें हीज जावे। के भाई मने दो रोटी रे हाटे कोई राख ले तो ही रह जाऊं। है के मने दो रोटी रे हाटे राखो नी तो मेरे। तो बू बिण लड़का रा कपड़ा पहराई दिया, तो फूटरो बो ही घणो, बो कोई कम माया थोड़ी हो। हमें बू कपड़ा पहराई दिया, हमें बू बिणे किरपा हूं इतनी दुकान नी चलती, पण बिणे रोटी जिमाई एड़ी घड़ी पुळ में आंतरी आशीष मिली। तो बू कमाई वे चार लड़ी सेठां रे। सेठ जी कियो रे, आपां रे बच्ची हुई, तो तो इतनी कमाई नी हुई। बच्चो हुयो, तो ही कमाई नी हुई। इण कर्मा रो हगळो है के लड़का रा कर्मा रो आपां ने हगळो मिले के। तो बू बिण बेटा ने राखे नी, ज्यूं बिने हेज। तो बू बो काम धंधो पूरा घर में कर लेवे, बो नटे ही कोनी, बिण लड़का ने भोळावे जित बिणूं पहला वो कर लेवे। एन हाथे हाथे बू बे सेठ जी कांई चार नांव हिकावे बिने। के बेटा, के हाँ, तू स्कूल नी जावे नी, तो थने मैं पाटी माथे लिखन देऊं। तू होशियार है जी बेटा। तो बू बो होशियार, घर रो धंधो ही करे, बो चार नांव ही लिखे। तो बू बो कांई कियो के ओ सेठ जी, माता जी, थे म्हारा धर्म रा माँ बाप हो। भाई, म्हारा माँ बाप तो गी परा, जण मैं जाणूं म्हारा माँ बाप थे ही जो। तो कियो बेटा, के कोनी, म्हे ही माँ बाप ही जा, तू चिंता मत कर। थारी माँ री मन में आऊं दूं कोई बाप री। कितो ही केवे तो कांई बू माईत तो माईत ही वे। आ घणो घी में ऊभो करोड़ राखे, पण माईतां री हराई बिन रेवे। दिन में बू बा टाबर लाड हाड करे बे माईत बाप, तो दिन में तीन बार तो बो छांचा ने रोय। के रे म्हारा ही पिताजी माताजी वे तो म्हारो ही लाड करता, मैं ही खने बेन रोटी जीमतो, म्हारा माँ बाप रो कहणो करतो। बो यूं दिन में तीन बार बू दिन में याद करे। तो कियो सेठ जी, सेठ जी, के हाँ, मैं थारे पइया टका घणा ही बापरिया, तो आपां जमी ले लो के। इत्तो लड़को बू हमजणो है के जमी ले। तो आगे घणी सस्ती जमी मिलती बू। आना 2 आना में घणी जमियां आवती, ठा जे। आगे ऊंट में न घोड़ा में न जमियां देता, पाला डाला में। तो कियो के जमी ले लो, जण कियो के बात मैं ले लूं बेटा, जमी तो मैं ले लूं। कुण तो बाई, कुण खेत खाड़ी, के थे चिंता मती, मने देखो के थारी जमीन देखो, थे जमी ले। बू जमी लिराई दी। हमें के सेठ जी, सेठ जी, के कांई, के ये गाय लो अबार। अरे बेटा, जमी ले ली, हमें तू गाय रो करी कांई? के थे होरा रेवो, ए म्हारा बहन भाई होरा रे, ए म्हारा माता जी होरा रे, दूध दे खावां। तो दूई कुण? के मैं दूं। तो बिलोई कुण? मैं बिलो। ते गाय ले। तो बू घणी गायां हस्ती ही आगे। तो बा गाय ले ली बू, गाय ली, बा गाय ब्याई, एन बा बछड़ो लाई, टोगड़ियो लाई। एन बो लड़को राजी हियो, के ओहो, एक बैल लेन आय। इने बढ़िया तेल देवां, इने पाळां, इने खेत। तो बू दूवणा बिलोवणा करे, सेठां ने जिमावे, ओ बढ़िया देख्यो तो बो तो लड़को पूजीज गो। तो हगरो टाबर कुण नी पूजे बू? इत्तो हमजणो टाबर तो बो देखता ही। हमें बू यूं करता करता बिने मोटो करियो बैल ने। हावण भादवा रो महीनो आवे बू। आवे बू जेठ रो न असाढ़ रो महीनो आवे नी। बो तो आपरे चेत में करणो हरू वेगो हूड़। कियो ठंडा दिन है, चेत रे में हूड़ बाड़ करूं। किसान रो लड़को बू। कम आया कोनी। तो सेठ जी के रे, भला भगवान, ओ बच्चो इतो धंधो करे, म्हारो जीव दुख पावे। के बेटा, तू एकलो धंधो मती कर, अपारे घर में कमी कोनी, तू बढ़िया ले जा। हैं? के हाथ देन गया ले। जको तने हारो दे, तू एकलो धंधो करे, म्हारो काळजो बारे। तो कियो चिंता मती करो थे, मने देखो थे काम देखो। क्यों पइया लगावां? सेठ जी राजी वे के लड़को आवे तेड़ो। तो बू बिने गांव रे मांई दूजड़ा कोई यूं करसाण कर जाणे ही कोनी। जमी जागा नी तो इतनी हूड़ अबाड़ करे, नी तो कमतर करे। बो किसान रो लड़को बू। बो तो आपरे बढ़िया कमतर कर, हूड़ अबाड़ बाळ। एने ओ बढ़िया देख्यो बैल ने लिजा। एने बा बीजणी लिजा ने बू बीजणो हरू हुयो। एक खेत में तिल बीज दिया, एक में बाजरी, एक में मोठ। तो बू सेठ जी ने कांई ठा केड़ो ही धान हुवे उठे खेतां में। तो बू बो तो रुखाळो जावे, बढ़िया आपरे गाय ने हाथे ले जावे, बीड़ा में छोड़ देवे, निनाण काढ़े, एने ए अंबाड़ रा अंबाड़ खंचिया बू। एने बू, एने हमें के भाई भीटियां तोड़ी, तिल काटी, एने मोठ पाड़ी। उण टाइम सेठ जी ने कियो, सेठ जी, सेठ जी म्हारे हाथे। तो कियो बेटा, कांई हाथे हाल देखूं, बठे कांई खेतां में निपजे। के थाने देखणा में तो की लागे ही है, के देखणा में की लागे कोनी। धके जान देखे बू, ए बाजरी ऊभी एक हाथ हाथ रा हिट। आ तिल्ली ऊभी माथा हाणी। मोठ ऊभा जिसका नाम। सेठ जी रो बाको फाटगो। ए भला भगवान, कोई आगले पो रो बेटो अपरो। वा रे लड़का, वा लड़का। हाथ बो थारो बदलो उतारूं तो ही मारो उतरे कोई नी। ए खेत ऊबा किया अंबाड़ रा अंबाड़, अन एकलो ही तो कमतर करियो, एकलो ही खेत भायो। तो बो चौधरियां रो लड़को कम कोनी हो। बिने हेंग नॉलेज ही। 12-13 बर रो मायत बाप करता खेती कर जण टाबरां ठा ई वे बू। हमें आपां भावां जण आपां टाबरां ठा ईजे। तो सेठां रा टाबर भावे नी, मायत बाप तो कठूं ठा वे बाने। देखिया न कियो रे, आपां ने तो मालो माल ओ लड़को कर। तो कियो बेटा, एकलो हिटिया नी तोड़नो, एकलो डोका नी बाड़ना। तो कियो पिताजी, मैं तो हेंग कर लेऊं। के नी बेटा, एकलो मारो जीव दुख पावे। तो बू बाने दिन गया आगे घणा ही थाने ठा ईजे, 4 ना 8 ना बढ़िया आवता। हमें 5-6 दिन गया हाथे कर देवे। अन बू बे तो हिटिया ही तोड़ ली, डोका ही बाड़ लिया, अन धान री बोरियां आवे घरे। तो हेंग देखे आड़ोसी पड़ोसी। कियो रे, ए तो सेठ। अन आरे घरे भळे खेत भावे न देखो धान रा ढिगला लगा है। थिप्पी लगी है न हेठा घर भरियो के। तो बू बाने मालो माल कर है ने राजी वे तो बोई वे बू सेठ जी तो कठे बाणू कठे उठणू, बिने घी में ऊबो करियो राखे लड़का ने। तो बू अड़ने काई करे के इणी घराली लड़का री मोटी है। बा बू 20 बर री हुई, ओ 20-21 बर रो लड़को हेगो। बे मायत बाप उठे बातां भराणा करे है। कियो रे आपां री बाई मोटी हेगी, आपां रो रिश्तो करां कठे। तो बा 5-7 बर री लड़की ही। जण बा बू आगे टाबर मुंडे नी बोलता, बेटियां। हमें तो मन जचे जकां रे हाथे शादी करे, लांबी जावे। आगे बू मायत बाप कहता नी, तो ऊबी मायत बाप रो कहणो नी लोभती। जण मायत बाप कियो रे, आपां री बेटी रो रिश्तो करां, अन बेटी ने हीक। बा लड़की बोली, कियो पिताजी, 100 ही गुना माफ है, आपने मैं बात कहूँ, मैं बोलणी नी चाहूँ, पण मैं करूँ काई, मारी मजबूरी है। के बेटा काई बात केवे? के थाने कह दूँ माताजी ने, मारे केवणो हक वे, थां हुणो तो हक रो, नी हुणो तो ही। तो मने परणायोड़ी थे दूजी बार कीकर परणावोगे? हैं? के मैं तो परणीजोड़ी हूँ। अरे बेटा, तू काई गेली बात करे? थारो धणी है जको तो कठे गियो? पतो ही कोनी, थारा हाऊ ने कोई होरा। कियो पिताजी, बेटी ने गाल एक बार लगे है। मैं तो दूजे जागे परणीजूं कोनी। धणी लाद जाई तो ही चोखो मेल देजो विण लारे। ए नी थाने ठा ईजे, मैं तो घर ही अठे माळा। थारे घरे काम धंधो करूं, कदी मैं थाने नीचो जोड़ूं कोई। माँ बाप वे घणा ही हमजाए के बेटी गेली बातां करे, थारे हाऊ नी, होरा नी, किणे घरे जाई। अन के मायता मरेड़ा टाबर कांटा बिगड़ेड़ा है, कांटा हुदरेड़ा है। के भाई मायत मोरिया लारे घाली जी। पद्मा नी गी वी। तो ज्यूं भाई मारे मैं जाणूं मोरियो ही हो। गेलो है तो मैं हमजाई देऊं। अन काम धंधो नी करे तो मैं घरो कर लेऊं। पण मैं तो जाऊं बिण धणी लारे। वा तो हठ पकड़। जो बा माँ हमजणी ही। माँ कियो पतिव्रता, क्यों कड़ी पकड़ो? अन आ किन्या है, इणो जीव दुख पावे। दूजा के नी मेलां। जणा के थां बाप ने बेटो दो हो। जाओ निंगे करो, पतो करो। कठे टाबर जा जण दुनिया करे निंगे। 100 कोस आप गाय रो घी पहुंचे जकी बात है। तो आपां निंगे करां जण लादी है टाबर। तो बू बे आपरे पहला बिण हारे गया। बाई रे हारे जान अड़ोसी पड़ोसी ने पूछ्यो के भाई मारे जवाई हो नी अठे। हैं? के भाई मारा माँ बाप तो गी परा। के बा मने ठा है माँ बाप गया जको म्हे ई आया ही हां। पण हमें लड़को कठे? के कठे नी रियो, हमें ठा नी। तो बू बे बाप ने बेटो पतो लगावता लगावता 7 दिन वो लड़को लाद। वो सेठां रे घरे सीधा गया। तो बू बाने सेठां ने पूछे के भाई थारे किता काई लड़का है? अड़ोसी पड़ोसी कियो भाई एड़ो लड़को है, इतो हमजणो है, खेत भावे, गायां भैंयां दुवे, इतो हमजणो लड़को है, ओ बाहरलो देश रो आयोड़ो है। तो सेठां ने पूछे, वो लड़को चातरंग वो निंगे राखे। कियो रे कुण आया ने कुण नी आया, वो हमें ओळखे ही कोनी लाई। जणा सेठां ने पूछे, सेठ जी आपरे बेटा किता है? के भाई मारे दो है। के भाई थारे दो पेट रा है, कोई थारे आगे रियोड़ो है? के भाई एक तो मारे पेट रो है, एक जको मारे आगे। तो कठूं आयो? जण कियो फलाणा फलाणा गांव आयो और धास्ती पड़ी। आपां कोरोना बोलां ने आगे धास्ती बोलता। जण कियो भाई धास्ती पड़ी, जण माँ बाप जाता रिया, जण इण आगे न कोई लारे। लड़को 7 बर रो हो, अन कियो भाई मैं परणायोड़ो हो, अन 12-13 बर रो अठे मारे कने आय। वो लड़को हुणे, जण कियो मारो जमाई है। कुण बोले? बाप ने बेटो, के मारो जमाई। के आ मने ठा कोनी भाई। हाँ, आप जाणो। आप जाणो। हाँ। जण बू नाम पतो गांव हगळो पूछ्यो। पूछ्यो। जण लड़को कियो, हाँ, मैं बूटा रो ज हूँ। जण के मारे जवाई है, जण वो इतो हमजणो बू आन नीचो लुळियो। नीचो लुळियो न मुकलावो तय करन आया। बे बाप न बेटो कियो, फलाना फलाना दिन आ जाजो, एन मारी बाई ने लेन जाता। तो सेठ जी इतना नेवरा करिया बू बीं लड़का ने परणावण वास्ते, पण लड़को नटगो। के हाँ सेठां, मारो रिश्तो करियोड़ो है, परणीजियोड़ो हूँ, मारा मायतां रा हाथ रो। पण आई तो बा लड़की आ जाई, नी जण मैं थारे घर एकन कंवारो ही। मैं तो मारे हेजी रह जाऊं, थारे मैं कठी जाऊं कोनी, गलत रस्ते बेऊं कोनी, पण मैं दूजो ब्याव करूं को। जण बिन्नी बोल बाजा रेगा, लड़की रे रे। तो बू बे आपरे सेठ जी दो चारां ने हाथे मेल दिया, एने बढ़ियो गेणो घड़ायो, इत्तो बढ़िया। आपरे सेठाणी जी रे गेणो है जड़ो जड़ो बिन बेटा री बहू रे घड़ाय। कियो भाई मारे काळो बळद दौड़े ज्यूं दौड़े लड़को। एने मारे मने अठे आया पछे मालो माल कर दिया। चार लड़ो मारे धन कर दियो, हात पीढ़ी नी निटे जित्तो। तो बू भरी बना मेल, एन बीं लड़का ने बे लेवण वास्ते लेवणे भेज्यो, बू न धके उठे तैयारियां करे मुकलावा री। तो कियो भाई एकादो आई, कुण हाथे आई, एन बाई रा एड़ा करम है, बे उठे बातां बेवे। ओ बू सज धजियोड़ो एड़ो फूटरो, सेठां रे घरूं बींद बणन आयो जणो कुण के कमती माया। ओ घड़ी देखे जड़ो, चौधरियां रो लड़को फूटरो, ओ अकलवान, एन हाथे बू सेठां रा चार पांच लड़का हाथे, एन ओ गेणो घांटो बू, एन भरी बाना लेन आया, एन माई झिलेन राजी हिया। बे माँ न बाप न भाई न भोजी न कियो रे, अपारा बाई रा करम तो बाई कने ईज। करम खुलगा। आपा जाणे बिना मायतां रो लड़को है। एन अपारी बाई रे दुख आय। अपारी बाई रे तो हाथ हूके। इतो गेणो आपा ही अपारी बवां रे नी छाड़िया जितो गेणो। तो बू गेणो गांठो पेरा भरी बना, अन आछी तरे हीख दे। बा लड़की उठे आयगी सेठां घरे। तो बू बा सेठाणी हेज राखे, हऊ राखे ज्यूं। हेज प्रेम राखे बू, बा एक दिन री, दो दिन री, चार दिन री, 5-6 दिन री, बा बोली घराळी। कियो ए पतिव्रता, कियो काई? के भाई सेठां रो घर है। आपा किसान हां। भाई आपा किता दिन रेवां? आखिर में तो अपारे घरे आला जण रेवां। के कठे जमी जगह लेन रेवां जण ए। कोई घर में घर रेवे? ए तो बापड़ा आपां ने नी केवे। पण आपां तो होचणो चाहिए। कुण केवे? बा लड़की बू हमजणी। बे यूं वातावरण चले बू, जण कियो के जण हमें, के हमें काई भाई थे केवो सेठ जी ने के भाई म्हे मारे घर जावां, एन घर री निंगे करां। हमें बू बा यूं केवी, बे वो लड़को बोल्यो, सेठ जी, मारे घर री निंग करन आवां, एन म्हां देखन आवां भाई, मारे जमी जगह है के नी है, एन कणी पाछा आय। तो बू वो सेठ जी ने केवे लड़को, वो पिताजी केन बतलावतो, कियो पिताजी, हमें मारे घर जावां, घर री निंग करन आवां, एन मने हमें हीख। तो बू बे राजी है, की कोनी भाई जा थारे घरे। एन भळे पाछा भगवान मिलाई तो पाछा आय आज। तो कियो के भाई जात रे, एन ए चांदी रा सिक्का तने 100 दे। तो बू बे कम कोनी है चांदी रा सिक्का। घणा ही हा, लाखां जिता। चांदी रा सिक्का झिलाई दिया, एन एक गाय दे दी, एन बू छकड़ी न बैल न दे। के भाई अपारे काळो बळद दौड़ियो ज्यूं दौड़ियो लई, आपां ने न्याल कर दिया। पाछो फर्ज ने उतारां। लेन रवाने हिया बू। आता आता में गांव तो कणा जावे, एन कठे जमी लादे वो तो टाबरो लई। एक शहर आयो बू बीचे, राजा रो नगरी। उठे बू बे करसाण करे, उठे रेवे मानखो। उठे आन बे दिन बदे। तो राजा साहब वो आया गया राजी रहता। इता राजी रहता तो इता अन्ना पीज। बारे 100 बीघा जमी राजा साहब रे। तो जितो कितो मानखो है तो नी, जका नर नरी हूंपता बावणी देवता। बा हासल घरे बैठा लान देवता। तो वो लड़को होच्यो रे भला भगवान, आपां नी है नी तो आपां तो करसाण हां, आपां ही जमी अठे लेला। तो वो लड़को कियो के उठे रुकिया, दिन बदियो जणा राजा रजवाड़ा में। तो कियो के भाई आप अठे काई वातावरण करो राजा साहब? के भाई मारे 100 बीघा जमी है, मैं बावणी देवां कोई ले जके ने। तो कियो भाई मानी दे दो, इजारे दे दो। जण कियो भाई थारूं हम्बे जिती थू ले, अठे हम्बे जो कोई 10 बीघा ले, कोई 5 बीघा ले, कोई 6 बीघा ले, तो कियो मने 40 बीघा दे। ए बेटा थू 40 बीघा? के हाँ मैं 40 बीघा हूँ। तो बू 40 बीघा जमी दी, तो बो तो देख्यो वे, तो पूरा ही नी लेन आवे नी धान। जितो धान लावणो हरू हुयो। बे तो मैं करेड़ा कमतर। खन्ने बैल, अने लुगाई दोनूं हीरुका, एक हीरुका। तो खेत बावे बू ने धान घणो ही निपजे। तो राजा साहब वाह वाह हेगा। क्यों रे लड़को वे तो एड़ो हेवे। तो बे हेंग बे बू गांव वाला के रे भला भगवान, आपां राजा साहब इतना साल बांध देवां, तो अपणे कदी तो धान नी निपजे। तो बो किमतर कर जाणे बू। बो आपरे बढ़िया हूड़ करे, हबाड़ करे, हूड़ बाळे टेम माथे। अन ए देखे वे तो हुगन करने जावे पाछा चेत बैसाख रे महीने दही ले जावे, भाता रे मायने गुड़ ले जावे। तो बू बे तो आपरे घणो ही धानड़ हुवे बीने तो। जाट रा बेटा कम थोड़ी बू, चौधरी रा लड़को। बत्ती। तो बू बाने अन्ना पी रजवाड़ा में धान ही धान कर दियो। जण राजा काई कियो के 5 बीघा थने जमी देऊं रेवने, नी तो कठी जाणो, नी कठी आणो। आ 5 बीघा जमी थारे रेवण वास्ते। तो बू बढ़िया मकान बणाय, बढ़िया मकान बणायो, अने बो ही खेत मोल ले, चांदी रा सिक्का 100 बू। तो राजा साहब रे खेत बांध लेवे, अने आप ही मोल ले। तो बू इतनी बलाई बत्ती केवूं तो मैं क्या नी, अकल तो अकल ही वे। बरे आपां चौकसा जात रा तो अकल तो अकल ही वे, अकल री ओड़ थोड़ी वे। बिना मायता रो हो जको देख्यो सेठां रे आगे रेगो। अन बाने मालो माल कर दिया। अन राजा साहब री नगरी में आया, राजा साहब ने मालो माल कर। अन दोनूं ठाट पाट रिया न मायतां ने ठा पड़ी बेटी रे। तो राजी, अरे बेटी तो आपांरी होरी। आपांरी तो बेटी देखी वे तो हाथी रे ओदे बैठी। अन आपां जाणियो रे, आपांरी बेटी ने कुण राखी, how ने कोई होरा। अन वो धणी कठे। अन जे दूजे के पनाई देता नी, तो पाप में डूब। तो बू बे आपरे घणे राजी हिया, अन धणी लुगाई खाया न पिया ठाट। तो एड़ी बात बू बणी। तो आ बात मारी अठे पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।